हवा झाड़ देते हैं और हरियाणा में ऐसे झंडू जैसे बुड्ढे भी नहीं बिगड़ते, इन्हें भी मेरे जैसी छोरियां बिगाड़ देती हैं। बात सुन मेरी। हाँ। बुड्ढा ना कह दिए। बुड्ढा ना है? बुड्ढा और नहीं। के कह दूं? ना, बस। ओए होए, तन्ने मैं अपना छोटा देवर कह दूं? ए, फिर तो खिल जाएगी जिंदगी, जमा सता जाएंगे। बुढ़ापे की के बात करे तू, देवर कह दे मेरे, दोबारा दांत चार आ जाएंगे। भाई, झंडू जी की भी बात बहुत निराली है। और जब मेरी भी स्टार्टिंग थी, हाँ, बड़ा काम करा है झंडू जी के साथ में। आए, तेरे साथ जुल्म हो रहा, जमा सताए करती, अपनी अपनी कथा गावे, तेरी माँ भी तो आए करती। इब नहीं आती। इब नहीं आती। इब घरां रहे, इब मेरा ब्याह हो लिया। तेरा ब्याह हो लिया, सब कुछ शुरू उठ गई। हाँ, अब तू तो अपना काचे काट रही है, किसी की तो उम्मीद टूटी। गैर के मोह में फंस के तू जिंदगी खोवेगा। Our new कहन लगी, बिराना कौन, बिराना कौन कड़े की चंद किरण कित टोवेगा, बिराना कौन कड़े की चंद किरण कित टोवेगा। गैर के मोह में, गैर के मोह में फंस के तू जिंदगी खोवेगा। बिराना कौन, बिराना कौन कड़े की चंद किरण कित टोवेगा। बिराना कौन कड़े की चंद किरण कित टोवेगा। ओ राजू। बहम की दुनिया में मिलती कोई दवाई ना। बहम की दुनिया में ना मिलती कोई दवाई ना। दूसरी ल्यावे के घर में तेरे लुगाई ना। दूसरी ल्यावे के घर में तेरे लुगाई ना। के आगी बयान तेरे में, बता के कसर मेरे में, क्या दुनिया पागल कहेगी और की गैल फिरण में, या दुनिया पागल कहेगी और की गैल फिरण में, या दुनिया पागल कहेगी और की गैल फिरण में। मान जा मेरी, मान जा मेरी, ना फिर पाछे दुख होवेगा। बिराना कौन, बिराना। ताऊ जी, हाँ। ये पट बीजने झपका लो, हाँ। मने शर्म आवे है आप ते। तन्ने तो शर्म आवे है, जमा ललकार लिया। तू साफ नजर आई, इस चक्कर में तो तीन बे चश्मे पे कपड़ा मार दिया। बिराना कौन? मने ऐसे देखो जैसे मेटाडोर में से भैंस लखावे है। बिराना कौन कड़े की चंद किरण कित टोवेगा। बिराना कौन कड़े की चंद किरण कित टोवेगा। सावन जैसा भी होगा, मेरे साजन जैसा होगा। सावन जैसा भी होगा, मेरे साजन जैसा होगा। भैया जी नाम नहीं बताया, उनका भी तहे दिल से धन्यवाद करते हैं। धन्यवाद। हमारे यहाँ पे बड़े बुजुर्ग भी बैठे हैं, नौजवान साथी भी हैं, हमारी मातृशक्ति माताएं बहनें भी हैं। कहते हैं प्रेमी सज्जनों कि एक औरत हर चीज में गुजारा कर लेगी, हर वक्त में रह लेगी। घी की चुपड़ी नहीं है तो सूखी रोटी भी खा के गुजारा कर लेगी नमक गैल। पर एक औरत आदमी का बंटवारा कदे नहीं देख सकती। बेरा लागे ना भाई, मेरा आदमी ऊ गैला भी और ऊ गैला भी और ऊ गैला भी, मर हो जा है औरत की। क्योंकि कहते हैं प्रेमी सज्जनों कि सौकण तो चून की भी बैरी होती है। नंबर दूसरी कली में वो रानी अपने पति चैन को समझाती हुई कहती है, पिया जी, ये अच्छी बात नहीं है कि मैं तो तेरे प्यार में इस महल हवेली में पड़ी रहूंगी और तू उस गैला सोवेगा, यो बात बढ़िया नहीं है। नंबर दूसरी कली में के कहन लागी, सुनेगा। हो पहलम आली ना बात और ढंग तेरा। तेरा। सै फोटू आली पे ध्यान ओ मलंग तेरा। फोटू आली देख्या सै मलंग तेरा। तू मतना तोड़ बगावे, दूसरी घर पे लावे, मैं कुछ ना बोल सकूं ना, या कोन्या पार बसावे, मैं कुछ ना बोल सकूं ना, या कुछ ना पार बसावे। बोल सकूं ना, या कोन्या पार बसावे। मैं एकली सूं, न्यू कहन लगी, मैं एकली सूं, मैं एकली सूं, मेरी सौक धोरे सोवेगा, बेरा ना कौण, बेरा ना कौण कड़े की चंद किरण कित टोवेगा। बेरा ना कौण कड़े की चंद किरण कित टोवेगा। ओ कोई भी हसीना जब रूठ जाती है तो और भी हसीन हो जाती है। इंजन से गाड़ी जब छूट जाती है तो एक दो तीन हो जाती है। ओ एक दो तीन हो जाती है। हाँ। और की चिंता ना करे, मस्ती में जी लूंगा। हाँ। तन्ने स्वीकार हो, तू रख ले, नहीं मन्ने दे दे, सिगरेट पी लूंगा। अरे डट जे ने, यार 100 रुपए में गुजारा नहीं हो रहा, 80 रुपए में के घंटा होवेगा? हाँ। कहते हैं, यूं कहते हैं। क्या कहते हैं? कि इश्क के मरीज। हाय हाय। हाँ, मैं मरीज हूँ। मरीज तो तू है ही। हाँ। कहते हैं कि पत्ते नहीं झड़ते, इन्हें तो हवा झाड़ देती है। कि पत्ते नहीं झड़ते, इन्हें हवा झाड़ देते हैं। और हरियाणा में ऐसे झंडू जैसे बुड्ढे भी नहीं बिगड़ते, इन्हें भी मेरे जैसी छोरियां बिगाड़ देती हैं। बात सुन मेरी। हाँ। बुड्ढा ना कह दिए। बुड्ढा ना है? बुड्ढा और नहीं। के कह दूं? ना, बस। ओए होए, तन्ने मैं अपने छोटा देवर कह दूं? ए, फिर तो खिल जाएगी जिंदगी, जमा सता जाएंगे। बुढ़ापे की के बात करे तू, देवर कह दे मेरे, दोबारा दांत चाड़ आ जाएंगे। भाई, झंडू जी की भी बात बहुत निराली है। और जब मेरी भी स्टार्टिंग थी, हाँ। बड़ा काम करा है झंडू जी के साथ में। आए, तेरे साथ जुल्म हो रहा, जमा सताए करती, अपनी अपनी कथा गावे, तेरी माँ भी तो आए करती। इब नहीं आती। इब नहीं आती। इब घरां रहे, इब मेरा ब्याह हो लिया। तेरा ब्याह हो लिया, सब कुछ शुरू उठ गई। हाँ, अब तू तो अपना काचे काट रही है, किसी की तो उम्मीद टूटी। आइए, के बताए, सुनिएगा भला। हाथ में फोटो ले रिया और के सै बात तेरी। हाथ में फोटो ले रिया और के सै बात तेरी। रहण दे इन कामां में, बिगड़ेगी या जात तेरी। रहण दे इन कामां में, बिगड़ेगी या जात तेरी। तू मत ना करे मनमानी, काम ना यो आसानी। मने तू छोड़ के जागा, यो तड़पे मेरी जवानी। मने तू छोड़ के जागा, यो तड़पे मेरी जवानी। मने तू छोड़ के जागा, यो तड़पे मेरी जवानी। याद तन्ने करके। ताऊ जी, प्लीज एक बार खड़े हो जाओ। अरे ताऊ नहीं है, तू तो मेरा मदन सेन है, मदन सेन। हाँ, मदन सेन, मदन सेन बुड्ढा हो लिया इब। अच्छा जी, चलो कुछ तो बढ़ाए अब, कोई ना भाई। 200 रुपए से आदरणीय मेरे लिए मान सम्मान करते हैं नेता प्रधान जी, और 100 रुपए झंडू जी के लिए। अरे! 300 रुपए से मान सम्मान करते हैं। एक बार जोरदार तालियां बजा दीजिए। आरसी। पाछे वालो तम भी बजा दो, थारे के चूड़ी टूटण का ब्याह है, बजा दो। हाँ। आरसी। हाँ, कह दे झंडू। अरे झंडू का भी वादा है, अपना दिल बहलाएगी। ठेकेदार भाई चिंता ना करे, झंडू अठन्नी नहीं खर्चता, इसकी लिपस्टिक मेरी घर आली ल्याएगी। और कैसे? 100 रुपए दे दे, 100 रुपए दे दे। ना, अभी तो अमित जी के पास जाने दे। ए, तेरा नाश हो जाए। और न्यू कहने लगी क्या? अरे जुल्म हो गया रे, जमा सतागी। लोगो, अखबार में कढवा दियो, आरसी मेरे 100 रुपये खागी। और तीसरी कली में क्या कहने लगी? हो कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी आंखें, कितना हसीन चेहरा। ओहो, कितनी प्यारी आंखें, कितनी प्यारी आंखें हैं, आंखों से छलकता प्यार। कुदरत ने बनाया होगा फुर्सत से तुझे मेरे यार, कुदरत ने बनाया होगा फुर्सत से तुम्हें मेरे यार। और हाथ में फोटो ले रहा और के सै बात तेरी। हाथ में फोटो ले रहा और के सै बात तेरी। रहण दे इन कामां में, बिगड़ेगी या जात तेरी। रहण दे इन बातां में, बिगड़ेगी या जात तेरी। तू मत ना करे मनमानी, काम ना यो आसानी। मने तू छोड़ के जागा, यो तड़पे मेरी जवानी। मने तू छोड़ के जागा, या तड़पे मेरी जवानी। मने तू छोड़ के जागा, मेरी जवानी याद मने करके, याद मने करके भरतार मेरे तू रोवेगा। बेरा ना कौण, बेरा ना कौण कड़े की चंद किरण कित टोवेगा। बेरा ना कौण कड़े की चंद्र किरण कित टोवेगा। और अच्छा, यहाँ पे बहुत सारे लोग बैठे हैं और भाई, ये जो मैं रागनी गा रही हूँ, ये रागनी भी आपके बीच में श्रृंगार रस की गा रही हूँ। न्यू कहने, अच्छा, न्यू बताओ कि यहाँ पे ऐसे कितने लोग हैं जिन्होंने सच्चा प्रेम करा है? एक बार हाथ ऊपर उठा के बताओ, जिन्होंने सच्चा प्रेम करा है। इसने तो घणा प्रेम कर रखा है, इसके ऊपर मत ना जाओ। एक बार वो बोलो जो शादीशुदा है, एक बार वो हाथ ऊपर उठाओ जो शादीशुदा है। देख ले, सारे रंडवे हो तम, हैं? सारे के सारे, उस 60 साल का बीच में बुड्ढा बैठा है, यू भी नीचे हाथ करे बैठा है। क्योंकि देखिए, प्यार तो, प्रेम तो प्रेम है। प्रेम तो भगत भगवान का भी बताया, देवर भाभी का भी बताया, मियाँ बीवी का भी बताया, दादा पोते का भी बताया, मित्र का भी बताया, गुरु शिष्य का भी बताया। हाँ, कृष्ण कुतिया का भी बताया। रोटी ले जाया करता यो रोज। प्रेम तो प्रेम है। और कैसे? तू पागल प्रेमी आवारा। ये आज इस ताऊ के भी प्राण निकलेंगे मन्ने देख देख। हैं? इस ताऊ के। पराणां का तो बेरा नहीं, जो मैं रपकण लग गया। मुंह में चाहे उंगली ला के देख ले, मुंह तो टपकण लग गया। मुंह लाल आगी लाल। ए लालो, ए और कैसे? ये गाना हमारे प्रधान जी के लिए। तू पागल प्रेमी आवारा, दिल तेरी मोहब्बत का मारा। दिल पागल प्रेमी आवारा, ये तेरी मोहब्बत का मारा। तुझे पहचान लिया है, अपना तुझे मान लिया है। तुझे पहचान लिया रे, अपना तुझे मान लिया रे। ओए होए, ओए, ओए, ओए। और भाई, बेरा नी नेताजी को रागणी पसंद आ रही है या यू गाणा ही पसंद आया है। इन्हें भी इस गाने को सुनने के बाद अपना प्रेम याद आ गया होगा। भाई, 200 रुपए से फिर से मान सम्मान करते हैं, तहे दिल से धन्यवाद करते हैं। आखिरी और अंतिम कली में सज्जनों, कवि महोदय ने आखिरी कली में निचोड़ कर दिया और ये बताया कि अगर इंसान के सामने खीर की थाली रखी हो ना, तो उसकी कदर नहीं होती, और चाहे दूसरे की थाली में बासी रोटी रखी हो, उसकी कदर हो जाएगी। ये हकीकत बात है। अपनी बीरबानी चाहे कितनी सुघड़ हो, कितनी सुंदर हो, कितनी समझदार हो, पर आदमी नै दूसरे की लुगाई टोप की लागे। देख ले, फिर मैं कह दूंगी, फिर कांचली से बाहर हो जाऊंगी। तू याड़ै मन्नै टोप की कहवै, तू घर जाके देख ले, कदी कोई और टोप की करता पावै। हाँ, घणी मत ना बुलवावे। अरे बताया, ये हकीकत बात है प्रेमी सज्जनों। और अपने बच्चे चाहे कितने नालायक हों, पर अपने बालक तो अपने ही है ना, छाती के ला के रखेगा आदमी। ये हकीकत बात है, ये लखमी ने भी बता रखी है। आखिरी कली में प्रेमी सज्जनों निचोड़ कर दिया, और क्या निचोड़ कर दिया, सुनेगा भला कैसे? कैसे? घर की खांड किरकरी छोरी का हो मीठा राला, खांड किरकरी छोरी का रामकुमार मेरे पिया जी, तू ते कर रह्या चाला। मेरे पिया जी, तू ते कर रह्या चाला। कहूंगी बाल किशन से, मैं उसने चाहूं मन से, तू मत ना हाथ लगावे, हो बच जा इसे बिघन ते, तू मत ना हाथ लगावे, तू बच जा इसे बिघन ते, तू मत ना हाथ लगावे, तू बच जा इसे बिघन ते। करूंगी सेवा, करूंगी सेवा, जै दाग जिगर के धोवेगा, बेरा ना कौण है। बेरा ना कौण कड़े की चंद किरण कित टोवेगा। ये तो रही रागणी। रागणी अच्छी लगी तो एक बार जोरदार ताली बजा दीजिएगा। अरे अब हमारे हारमोनियम मास्टर जी बड़ी अच्छी धुन बजा रहे हैं, और धुन क्या बजा रहे हैं प्रधान जी, बात अच्छी लगे तो तालियां चाहूंगी। और ताऊ तेरे से भी, हाय, तू मेरी गैल शाम ने, मेरा गुड़गामा प्रोग्राम है, आप मेरी गाड़ी में चलियो गुड़गामा, उड़ै शीतला माता का मंदिर पड़ै, उड़ै ही भेंट चढ़ाई आऊंगी तन्नै। और कैसे? हुस्न हाजिर है, हुस्न हाजिर है मोहब्बत की सजा पाने को। कोई पत्थर से, कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने को। कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने को। कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने को। कोई पत्थर से ना मारे मेरे दीवाने।